कहानी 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 एक कहानी है कहानी रिमझिम तो तनी ध्यान देकर सुनो ना ध्यान देकर सुनो ना कहानी यह रिमझिम भाई नचिए तो ग्रीन ग्रीन ग्रीन। अच्छा बताई नचनिया हम ले आइले बनी नाचे खातिर तो मैं हमार नचल जरूरी बा जनाई पैसा के लौंडा है महाराज अरे व्यास के गद्दी पर बनी ओकर गरिमा होला एगो ओहू में मगध सम्राट के महाराज कौन कहानी करे हुए हम बताइले जो हम बताइले जो अरे देख के ध्यान पानी अरे सुनी ना श्रोत ज्ञानी कहानी तो तनी ध्यान देकर सुनना कहानी तनी ध्यान देकर सुनना कहानी फिर हमने के गर्जीवन हमरा राम निवास बाबा से बात दिल बनी बाबा का पौ लगे कहने हमरा तनी कम मिली नो हालांकि कम तो मिली ना हम जानत नहीं अब यहाँ के सोच हमरा कम मिल जाओ तब तो हमरा लाज नहीं लगे लेकिन फिर भी हमरा कमो मिली तो कोनो दिक्कत नहीं कि उनके परिवार में बनी जा इहो के परिवार में बनी हो के कोनो दुश्मन ना है लेकिन तनी हकासल पियासल देश से आइल बनी तनी विशेष ध्यान बाप रे बाप वो क्षेत्र कहाँ यहाँ के क्षेत्र में गावे चल जा 5 तल गईब आ सवेरे छूट गिनब तो 360 70 80 400 होकर के तरह भैरवी गा के गोड़ लगे चल दे कि अब फिर तारा क्षेत्र में हम आई बेबना हमरा के कबो गोल देखले बनी वाले जीवन में ना जा सकेला खाली देशभक्ति सुनेला सब देशभक्ति एगो बेटी बचाओ एगो गाना होने के दूगो गीत बहुत फेमस कौन कहानी तारकासुर के अत्याचार से तीनों लोग 14 भुवन में हाहाकार मचल बा देवता लोग अपन अपन जान लेके इने से उन्हें भागल फिरता आकाशवाणी भाई के देवता लोग इतर का सुर मराई को जब भगवान शंकर शादी करी है उनका लड़का होई अब देवता लोग कलश की अब ना बनल तब बनल एक अत्याचार लगे बा आकाशवाणी भइल बा कि भगवान शंकर बियाह करी है लड़का होई तो भी मराई वहू ले बड़ झंझट बा कि भगवान शंकर भी ध्यान पर बारे पहले तुमको ध्यान में तुरंत पड़ता एकरा बाद न बियाह होई कामदेव जी के ड्यूटी लगावल कल के ले चले अपन मंडली चले बाबा का ध्यान तोरी एक 2000 में विजय लाल बिरहिया लड़के गौले रहल कि अरे खरी पिया सोमो हमा और ये गोरिया आके बैठ जा केहू शंकर जी के रोल लेके बाकी नहीं जा हालांकि तो हमने के लयदार क्षेत्र है केहू आ सकेला हमें केहू आ जाई का चाचा में केहू आ जाई का एक ना ना ऊ ना उहा कर पियर सो आई ना चाचा रौला एक 2 मिनट खाती आ जाई खाली प्यार का कम छिले ले बन रौरा कहता आई चाचा तो आई ना आई तो शंकर जी का बियाह होता शंकर जी बने के का दिक्कत बा आई वाह चाचा वाह इनका जिला के तो दांत ही काट लिया सर एगो कुर्सिया दे दी ना भैया कुर्सिया दे दी रौआ अपना से कुर्सी ले आए शंकर जी बैठ ओ अरे शिव जी क्या करते हैं है नहीं आई के शंकर जी बैठल आई का रौरा आई तो यहीं गाढ़ूरी बा रौरा जी आई तो माफ करो बाज खातिर
क्षमा हम माफ करो अब ओरिजिनल शंकर जी मिल गए हमने बाराती चल- राहुल रोल समाप्त बैठे अरे बाप रे बाप आई आई जय हो जय वाह साक्षात शंकर जी बने छाछाते दर्शन देले बानी आई है नहीं आई तो महेश जी यहाँ के धोती उती नहीं के पड़ेगा खाली टीका कर दो तीन फकिया टीका कर दो आई है वाह वाह शंकर जी वाह रऊ नाम का पड़ी सिद्धियाल सिद्धदयाल नाम सिद्धदयाल राम बहुत सुंदर शिव जी बनावे के बाद सिद्धदयाल नाम होइले है तो शंकर जी बने खातिर तैयार बानी नु शंकर भगवान तो बोलले बारा हाय रौरा बने खातिर तैयार बानी नु महू बन जगह हो जाए हां तो शंकर जी बने खातिर तनी व्यायाम वाम करे के पड़ल पहले दाहिना हाथ तनी झाड़ी तनी हरी तो बाबा हां झाड़ी बाया झाड़ी अरे दाहिना गोड़ झाड़ी हां बाया झाड़ी अब दोनों झाड़ झाड़ी हाँ दोनों ऐसे मारी ना हो जाए हाँ हाँ झाड़ झाड़ हो जाए हो जाए धोती खोल दी अब रउआ शंकर जी हो गए तब राउ सिद्धदयाल नाम ना रहे अब राउ नाम बम भोला शिव शंकर तन टीका उका बाबा का करलो भाई आई है ना बैठी रहो ध्यान लगा के बैठे के बा बस अब गोर पर गोर चढ़ा के हाँ ध्यान लगे आंख बंद कर हाथवा ऐसे राज का हाथवा ऐसे करे आँख बंद कर ली आँख बंद करी पकिया बंद करी सूत जाए हाँ मुंह खुला आ मुंह खुला ध्यान तुरे खती आई बालो कि अरे नाचा तारी तुरा तारी तान हो सुरपुर के नाचा तारी तुरा तारी तान हो सुरपुर के अखिया बंद कली अगाई तुर दे ध्यान लगाओ के बनो हाँ आंख बंद करी सुता रही अरे हाथ चमकावे गोरी कमर हिलावे नाम भी बता दे भैया अच्छा पुरस्कार दिल बनी भैया का स्वागत करने अरे हाथ चमकावे गोरी कमर हिलावे अरे बाजे मेरा तन करता लगी तगावे हम कहत नहीं तो सुन लेते नहीं फिर अखिया खोल देते नहीं बे आंख बंद करी आंख ऐसे रोल बिगड़ी नु कि अरे नाचो तारी तुरा तारी तान हो सुरपुर कहली बहुत रूप मान हो सुरपुर के गुजरिया परी लोग केतनो नाचल गावल बजावल हिलावल डोलावल लेकिन बाबा का ध्यान टूटल ना कि अरे छोड़ली ना परी लोग ये बहुत जाता नामा अरे शर्मा गुलाब गावे रंग रंग के गाना अरे टूटल ही बाबा जी के ध्यान हो सुरपुर के गुजरिया टूटल ही बाबा जी के ध्यान हो सुरपुर के गुजरिया जब काम तो देखल कि बाबा का ध्यान ना टूटल एगो पेड़ के ओट से फूल के मान से बाबा का सीनमा में मरले आ जब सीनमा में मरले तो बाबा के तीसरकी अखिया खोलल आ काम दे वही जे जड़ के राख हो गई बाबा आँख खोलनी बाबा पुरस्कार दिल बनी पौला के कहनी बाबा आँख खोलन देखनी कई देवता लोग के भीड़ बा आई अब देवता लोग डराइल बा कि दादा जन काम देवाला कामवा भइल बा हमनी के मत हो जा शंकर जी कहनी कि का बात बा आई पूरा मंडली सही एक जना हिम्मत जुटौले बारे अब ध्यान टूट गइल बा गोर नीचे कर ली
आ शंकर जी लग सांप न रहे हाँ तो रउआ लग तो सांप बना ना तो सांप बना लेवे के बाद कैसे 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 बनाए कैसे हाथवा ऐसे क के हाँ है ना देखी ऐसे क के आ ऐसे ऐसे करे के है देखी है ऐसे ऐसे करे के सांप बनाई हम का कहत नहीं बुझाते नहीं हाथ उठाई हाँ ऐसे ऐसे करे के बिचली बिचली अंगुरिया ऐसे ऐसे करे के बा मौगाई बा खाली बिचली अंगुरिया हाँ बस बस देखी तो बेरी बेरी करत रहे के बुझाई कि सांप जियत ऐसे ऐसे करे के बा। एक जना हिम्मत जुटौले बारे कहले के बाबा बाबा आ मुंह जन्म लेले रही तबे धोले रहनी के बीच में धोनी 10 साल पहले बीच में कोई धो लेवे के चाहिए मरे के पहले किया रे करी ले बिनतिया अरे कठिना विपतिया अरे करी ले बिनतिया कठिना विपतिया तो शिव बहुरा हवा ए बाबा करी ले बिनतिया कठिना विपतिया शिव बहुरा हवा ए बाबा कियर करिले बिनतिया कटना विपतिया अरे शिव बहुरा हवाए बाबा कि खोल मगर उड़ावा तरका सुरवा खोल मगर उड़ावा तरका सुरवा करे लगता बहवा ए बाबा मजा आ रहा बा धीरे धीरे देखत फिर हमके गर्जीवन राम निवास में बस से बात दिल बनी बाबा का पौला की कहनी कि खोल मगरुड़ा वतारा का सुरवा अरे करेला तब हवाए बाबा कि तोहरे लाला नवा सब कोई सता नवा तोहरे लाला नवा सब कोई सता नवा कइलो बिया हवा ए बाबा तोहरे लाला नवा सब कोई सता नवा कइलो बिया हवा ए बाबा कि अरे तोहरे लाला नवा सब कोई सता नवा पिया हवाए बाबा तो भक्त करनवा खोलना नयनवा भक्त करनवा खोलना नयनवा बन जा तू लहवा ए बाबा शंकर जी कहले कि बिया एगो तो हम बूढ़ दोसरे तोवा आ कौन लड़की करी हमरे से बिया देवता लोग कलश के रुआ लड़की के चिंता मत करी लड़की तो रुआ खातिर लाख में 13,000 बरिस कम 87,000 बरिस से पतई चबा के तपस्या करती है अच्छा अच्छा रुआ सब लड़कियों देख के आ गइल बनी शंकर जी कहनी कि बियाह करो लेकिन शर्त बा और वह सब लड़की के जाके परीक्षा ली अब परीक्षा भी कैसा जाके हमार शिकायत बतियावे के बाद हमार शिकायत सुनला के बादो राजी हो जाई तो बियाह करो पार्वती जी ने तपस्या में लागल बारी आ देवता लोग सब ऋषि लोग के भेजता परीक्षा ले खातिर ओ Namah Shivaya.
पार्वती है के करे खातिर तपस्या कइले बा सप्तऋषि में एक जना कहत रे कि ऐसन बर खातिर अरे ऐसन बर खातिर तपतु अनेर करल हो ऐसन बर खातिर तपतु अनेर करल हो ऐसन बर वही पागल बौरा खातिर अरे जेकरा ना घर ना दुआर नहीं बा आ दोनों बेरा खाए के जोगार नहीं बा तो ऐसन पर खातिर जब पतु अनेर करल हो ऐसन पर खातिर जब पतु अनेर करल हो ऐसन पर अभी एक जना के बाबा और आइल ना तले दूसर का जना शुरू कइले बा कि अरे पागल सजनवा लागी अरे पागल सजनवा लागी अरे धइलू धैयानवा तब पगलइलू ए गौरा पार्वती अरे बनवा में काटे लुकले का पगलइलू ए गौरा बनवा में काटे लुकले का पगलइलू ए गौरा फिर हमने के बाबा पुरस्कार दे गनी हमके गर्जीवन राम निवासी गिरी बाबा हजारों हजार रुपया पुरस्कार आई पुरस्कार नहीं हमरा खातिर आशीर्वाद है नीरज भैया ये परिवार के विशेष आशीर्वाद हमरा पर बा कम से कम रहुआ अपन नाम बता दे हजारों हजार रुपया पुरस्कार सब बाबा का पौला के कहनी ए राजा राजा धनिया छोड़ के भइलू भी खोनिया पगलइलू ए गौरा राजा राजा धनिया छोड़ के भइलू भी खोनिया पगलइलू ए गौरा भइलू जोगिनी या के भेस पगलइलू ए गौरा भइलू जोगिनी या के भेस पगलइलू ए गौरा आव आज से 20 बरस पहले ब्यास लोग ताल काटे को तो ऐसा ही करे 5 मिनट पहले से मिलावे लगलो कि कहाँ कहे के बा आ तब कहे लो कि आव अब नु सारा बाजी हो गइल बा लग जा सप्तऋषि लोग शिकायत पर शिकायत करता पार्वती कहली कि सुनी सब है सुनी सुनी मुनि बाबा ऐसे राउर मतलब का बाबा हम महादेव खाते ध्यान धोले बनी और हुए कि अपन पति मन ले बनी जोने रहे आइल बनी तोने रहे चल जाए न तो हमरा से बाउर केहू ना चलो सर पार्वती खिसियात तारी आ सप्तऋषि लोग खुश बा कि लड़की खिसियातिया काहे कि बाबा कहिए के भेजले बारे कि शिकायत कइला के बादो मान जाई तबे बियाह करो त कहानी में विराम हम यही जे लगाई एकरा बाद एकरा करवा पूरा कर दे शंकर जी के काम नहीं खेनो जाई तने मुंह धोल करी लेकिन टाइम से शंकर जी वर को कुर्सी हटा दो